हम का करी या का न करी बताओ तो दीदी के शादी हो जाई तो कितना अच्छा रही बताओ तो। आए का भइल बा ना भइल बा उनकर किस्मते में नहीं शादी भी। हाँ तो कैसे कर्म कैले होके पिछला जन्म में ही से कर्म में मिला तानू। अब बाप रे बताओ ना कौन कतना 70 गो बाप रे अगुआ लौट गलन सा लड़का देखे वाला लेकिन लड़की के शादी ना ठीक भइल। आए आ गाँव देहात कहला कि आज के हड़ी 25 साल हो गए बटे। हाँ तो होत ना होई। जब हमारे शादी कैला 2 साल हो गए इनकर भैया के 21 साल भइल। आए तो इनकर ना होत हुई 25 साल। बाप रे बाप कैसन कोना घर में जइहे ने दादा। आए भगवान जी कोनो भागुए परा नहीं खिन जात कि मलामत हटो मार हमर नैहर के लोग कहता कि का ये अभिलाषा ता नंदी के शादी भइल रे मारतला से तो मुड़े नीचे हो जाता। अब करी तो हम का करी। हैं लाजो कहे नहीं कि ना अभी पढ़ाई करत रे कौन पढ़ाई करत रे जो हम न जानत नहीं। भगवान काजनी कौन कौन किस्मतियो लिख देवला नहीं है तरी। उ दिन पंडित जी से देखनी तो कहता कि मांग लिख माई से कहता नहीं तो बुझाते नहीं खेल करा। मैं कह हर बेटी मांग लिख ना हो सकेले ना ई ना के कुत्ता भेड़ से बियाह करवा के कोनो अच्छा लड़का देख के करवा दी चाहे लूहलांगर भिखार उखाड़ से तो ना काहे के हर बेटी हियो भागी तो करो को लेके भागत नहीं खे हम जानत नहीं लेके भागत नहीं की। लेकिन गांव दे देखत त का कहता कि बताओ ना अंचलिया के शादी नहीं खे भइल अंचलिया के शादी नहीं खे ये तोरी मर जाई एकर 100 के बूत जाई तो बूती ना ए तोरी रह तो कौनो बूती करिया। हाँ मम्मी जी इनका तो कौ बुझेबे न करल हमेशा अपन बेटी के लेके कैसनो लड़का देखी इना की लूले लांगड़ अंधर कान कौनो से कर दी। सब्जी काटा तानी आई बैठी सब्जी अभी काटा तारू। हां अब का करी घर में रहला पता ही नु बा इना का करबो जीवन जाड़ा पाला के दिन बानो की तनी से करा जागल कर मान तनी की देखो तारू की सब दुनिया के अब ठंडा के वजह से का करी लोग खाई पी ना हमरे के सकरा है उठाई और दीदी के मत उठाए के कहीं हां उनकर शादी रही त दू लड़का के माई रहते विचार करे कुछ बुझाई तो ठीक बा। लेकिन ई बताव दूसर के तो दूसर के कहते बा तू अपन होके इतना कह तारू। अच्छा तारे कहे के चाहिए कुल बा एगो बात कही उनकर से का छोटी छोटी काट तारू रह दा अबू ओते बा हम उनकर से छोट बनी हमर तो लड़का होखे के बाटे उनकर बताई 25-26 साल होते न होई तो उनकर शादी ना। अच्छा बताव जब वैसन बिया माने तो ई बताओ जब बिया शादी नहीं होता का करी बताव का कर भागा दी घरवा से तो भागाए के नहीं के त कोनो पंडित जी से एगो ई कहे कौन एथु निकल गइल हवे कहे कैसन बचिए मंगली बाड़ी की का कहाला रोहन मुंह के बात छीन लेनी पंडित जी से हमहू देखौले रहिनु तो उ कहत रहन पंडित जी की तार ननद के शादी ना होई नु तो लड़का मर जाए यही से न करने के बियाह तो कुकुर भेड़ बकरी से पहले करावे के पड़ी तो जाई करवाई तो ई कुल नहीं के होते इतना काहे खातिर रखले बानी धन दौलत जौन बेटी के सुख ना मिली का करी एकरा से अच्छा भागी पड़ाई जाए त तब घर में बाबा ना एंगने करौले बा सुना बाबा मार महिला में छी छी हमार होता रे दादा छोट के यही जब बियाह शादी हो गइल हमर बच्ची एंगने पड़ल बाड़ी हमारा तो समझ में नहीं आवत कि एकरी चलते हम का करी जेकर ना मुंह देखे के ओकरे तू देखे के पड़त त का हम करी। ठीक है केहू से शादी करवा दे बुझाई तो ऐसा बोल दे तारू रामे राम की बेरा की आय आज मैं तोरी बनी तब कालो के मर लड़की होई तब का लड़का होई तो वो एहे तरी हो जाइन करे जैसन तो हम तो पर लड़किन पर परछाई नहीं पड़ दे मैसन बड़का भइल बड़ी तेज नु इना की भाग पड़ा जाई एने सोने सब करी सब घड़ी मौगत लिखता इनकरा खातिर मौगत नहीं खेली खते भइल बड़ी तेज ऐसा ऐसा रहो चाहे मरियो नहीं खिजात रे दादा का है भगवान जी राम राम के बेड़ा में हम का सुन लेनी पक दिमाग खराब हो गेल हमार पता ना का हमारो किस्मत में भगवान लिख दिया ना कि बतावा शादी ब्याह नहीं के हो पावत जब ले हमसे छोट भी आए गोड़ी आ गए घर में हमरो बहुत मन करला कि हमरो शादी ब्याह हो जाए तो हमरो लड़का रहतन सो तो कितना अच्छा लगे सबके हमके डांटल बोलल करत है कि बता तोर छोट भाई का शादी हो गल तो आज ले शादी है ना भाई जब देखा तब उल्टा सीधा कहीं से ना कहीं से मिल जाता है सुने के। भगवान जी कौन कलम से हमार किस्मत लिख ले रहा तू कि सुने के हमके मिलत है मैंने सब तो सब हमारे को छोट भौजाई भी है वो बोल देती है कह देती है कि जा हमारे घर से निकल जाए चाहे कुछ मर और जाए
मन नहीं के करत ये घर में रह के। रहे के कहत के बा मत रही है के कहत है घर में रहे के मने रवे सोचिए दीदी बताई क्या कि रार छोट भाई के शादी हो गल तो हम आईनी हमार बाल बच्चा होके वाला बाटे आ रार बताई कि बाप रे भाई इतना उम्र हो गल अब तक बियाह ना भइल रे दादा रवा जगह पर कोनो दूसरा कोई रही तुम दीदी तो मर पर आ जाए चाहे भाग भूग जाते लेकिन कैसे करे तू काहे कहलू छोटको आखिर हमरी में कौन कमी बा जब भगवान एंगने हमके बना देले बना तो हम का जानी कि कौन कमी बाटे या ना कमी है ये दादा उ त भगवान जानत बिना पए के नहीं खे शादी होता हाथ पैर नहीं खे भइला कोई बात तबे नु कोनो काहे जी कोनो करम उरम नहीं खिनु कइले दीदी से बात नहीं के हमरा तो लागत कि कोनो कर्म कइले हो ना त ये तरी ना रहेला ये दादा हम बताई तो हमार तो 16 साल पर शादी हो गई रे दादा हम किस्मत बस तो करा रहे तो बस का सब तो कहत है एगो हम कहतनी हम पूरा गांव कहता ठीक नु यही गने कहत देखो घर छोड़ के कहियो चल जानी कि नहीं ना भाई हो सकेला कि काजनी कोनो के कतई मुंह करिया कइले हो खबू चाहे ही गांव में रखले हो कोई से तो सदिया नहीं खियो काजनी कवन ठीक बा हैं मांगली खोई की 75 गो यार पर रख के ते करा देते बटे ये तरी शौक सिंगार में रहेली हमार सूट पहने के चाहिए हैं तुम लागली प्लाजो पहने टॉप पहने टीका ना हटे के चाहिए ना होखी ना तो तू चूड़ियों पहला एक तेकर शादी नहीं खियो भले का तुम जातो नहीं खिरे दादा ये भगवान मुसीबत से तुम्हारा के हटाइए तो छुटकारे कर दो केने गोइली कत ही जाए जाते नहीं तेरे चाय पकौड़ी खाई हम बताओ यही जो धरतिया पर कितना नसीब के तेज बाड़ी सब हाँ यही जा आसपास के कि एकरा से छोट छोट लड़की कुलनी के बियाह शादी हो गई लोग लड़का हो गई हे भगवान हम तोहर कौन मतलब ऐसा कैले रहनी का हमसे तोहरा से मने हम कौन ऐसा बड़ गलती कर दिलनी कि हमके इतना साजा देता रह आज हमरो बेटी के बियाह शादी हो गए लोग लड़का हो गए ओहू के तो मन करत हो ना कि हम कब माई बन जैती हमार शादी हो जाती हम अपनी मर्द संगे रहती का हमार बचिए बिगड़ रही है भगवान अरे कुछ भी करे के रहे हमके उ साजा दिले रहता हम भोग ले रहती गांव घर सब ताना मारता बताओ सब तो सब ये अपन छोट पतो हो के बताओ बड़ ननद के हैसे बोलतिया कहतिया ये अच्छा करतिया अब का करी सब नसीबवा करवावा ताटे ना हमें रनिया को अब नसीबे न सुनावा ताटे जब ना सुने के तो तना आदमी कहता सुना ताटे बताओ वो दिन पंडित की है गईनी वो कहत रहन कि लड़की तोहार सुमंगली बिया बताओ का तो कहना हमारे दिमागों में नहीं खियावत से जौन लड़का से बिया हुई लड़का मर जाई तो एथू से करवाव पहले कोनो जानवर से करवाव ओकर बिया तब जाके ठीक रही तब तो ओकर बाप अहन बाहर से तब न हम सोचत रहनी कि मेरे लड़किए के बिया होत काहे नहीं खे हाँ का बात बाटे हम का जानता नहीं हो तो जब पंडित जी की दौड़े धूपे लगने देखावे सुना लगन तो हमरा पता चलल हो कि ऐसन ऐसन बात बाटे न तो हमारे लड़किया में का कमी बा बताओ हटा कटा बटले बिया भाकुर नियर मुँह बटले बा कितना सुघर लमलाकार बटले बिया एगो उहे का न कमी भगवान सही दुआ खाता होल ही हम लेकिन लगाइए देवेलन कुछ न कुछ चलो सोचला में का बाटे अब बाप ओकर अहन तब न बिया शादी के बात करम अब तो पहले जानवर से ओकर बिया होई कोनो चाहे गाय से चाहे भैंस से चाहे साढ़ से कराई तब न लड़का से होखी जाई हो का करे के बा फोन में उनका के ना बताई तो हो उनको के बतावल जरूरी बा ना मर्द से राय बात ना लेब आखिर हम कितना का करब का बताओ ना कोई लड़की के ना लागेला कि हाँ तनी काम कर खाली जांगर ले ले बड़ी नु हैं हट्ठा खट्टा होइए गई बड़ी अब करे के का बाटे भौजाई एगो आइए गई बड़ी लड़ी खटते बड़ी बियाह ना करी खाली दिन भर घेव ना छुआत रहते दिन भर आए खाली दिन भर लगाता कि हम कितना विपद पर मर्द पड़ा गए जे तरी रोवत रहली हमेशा हैं अभी अब झाड़ू लगाओ तो ना झाड़ू ना लगाए तो का करी हम एगो काम करे के रही तब नु काम करती हम हो कौन पूजा बा खाना ना खैला सके ना जाई देखी कतौ कोना बैठ के रोत रहते अब बताई मम्मी जी सब घर रोवे से कुल ठीक हो जाई जौन तो होके करे तौन हो गई किस्मत ये ना क्यों मिटाई
हाँ जेकर ऊपर रहेला उहे न बुझेला दूसर के का बुझी बुझत नहीं कि मन ताना देता नहीं उनका के समझाई नहीं हवे तो लागल ये रोवे जाके देखन कथी रोवत होई दीदी। तनी बड़ जेठी है तनी मुंह संभाल के बोला। अब कहता एगो ना बियाह शादी नहीं के बोलते कर मतलब कि तू जौन मन करते हो ना कह देबू कहता ना एगो जे ओकर नसीबा में तो ये खुदे चल जाई। अब देखा तनी कहिया ओकर किस्मत पलटत है ये भगवान। कहां भी है कर रोव तारी कतही पूजवा और जाइनो ने पुआरा प हां आ गइली देखावे खातिर मन तनी हनी चल भी मन तू का बे मतलब के रोवा तारी हमार सच में कह देनी पूजा कि मर जाए न तो अब जान जेगे हमरा के ठीक नहीं लगा 24 घंटा छोट ही है लेकिन ई ना सोचले कि बजट के हम केंगा ने बोला तनी जब देखा तब उल्टा सीधा कुछ न ई कुछ ना बोलत मर रहे। दीदी जी ना मरले कि रोवा मर ठीक बा हमरा तो बहुत बेकार बाटे हो गइल तहार बोलल बोल लिया लू पेट भर ई ना सोचले कि बजट है केंगा ने बात करे के चाहिए ना तोरी करे पापा के से बात कर ले तनी और करी बात हमरो बुझाता टे ठीक ना हमरो बुझाता टे कि केकर नाम मन हवे कि हमरो बियाह शादी हो कि त अपन मरद संगे अपन घरे दुआरे रहती हमरो बुझाता ठीक ना रोई भी गई तो वही से ना हो जाई। अरे कहे दे दुनिया के एतुले बड़ी आदमी तो अनो सरकार के तो आदमी अनेक कतना गरिया त मुंह पर गरिया हो त यही गने अनेक कितना बतिया त कूटत ऐसे पीसत तरी स सामने हमरी कह सब केहू केहू नसीब के ना जानेला के जानता टे के हमारी कपर पर त काल होनियो के कपर पर होनी के बेटा बेटिन के ना होई हैं एमे गलती का बाटे नहीं के बियाह नहीं के होई ना पता चल गेल कि काहे नहीं के हो चल चुप रह चल खाना खा ना खाना खाबू तो हो जाई तार बियाह शादी चलाओ तनी हमरो चिंता लागल बाटे कि हो जात बियाह शादी तो अपन घरे दुआरे रहत। हे भगवान जी हमारी मरिए गईला में भलाई बटे जब देखा तब चारों ओर से मैंने अपन भौजाई तो भौजाई गाँव का आदमी ताना मारा तावे जहाँ तनी कोई मरिए और जाए तो ठीक रही ना बांसुरी बाज रही। नमस्कार प्रणाम हम पूजा भारती से भोजपुरी समाज के गोड़ से गोड़ लागत तनी और देखी जैसे ने भौजाई मिलल बिया ताना मारे वाली आप सब ऐसे मत करल। हम अभिलाषा सोनी और ये वीडियो दीदी जी कहीं हम लोग कुछ बोल सके ना। नमस्ते प्रणाम हर हर महादेव पूरा भोजपुरी समाज के गोड़ छू गोड़ लागत नहीं हम सोनी सुमन और देखी जा अपन पूरा टीम बाटे और वीडियो बना के बहुत बड़ संदेश रहा कि ऐसा लड़की होखे ली लो कि अक्सर बियाह शादी ना होखेला आप लोग तो जानते बानी आप लोग तक का समझावे के बाटे आ वीडियो देखने तो वो सबके खुद पता चलल हुई तो देखी जा और वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करो जा शेयर करो जा और कमेंट में बताइम जा कि वीडियो कैसा लागल है वीडियो से लेते हैं विदाई अगला वीडियो फिर मिल जाए। बाय बाय।